गरुडगद्यम् नमस्ते वैनतेयाय नमस्ते विहगाधिपा पन्नगाश नमस्तेऽस्तु नमस्ते गरुडाय च वन्दे पदत्रिणाम् श्रेष्ठम् विनतानन्दवर्धनम् नागान्तकम् महाशौर्यम् गरुडम् विष्णुवाहनम् त्रिभुवनाकाश सकलचराचरा पक्षिराजा मन्दरमधितमहाजलधिसुवर्णश्यामाम्बरधरा वक्षश्चम्पकालङ्कार दिव्यावयवकरयुगला पृथुकनकराजीवकटिघटित किङ्किणी मेखला वर्णिता त्रैदण्डा तरलताम्रचूडा राजुसमुद्धिता महाम्बुवाहका पक्षपातयुगलवीक्षवेशा वेणितो वेगिताण्डमण्डलमहावेगा सरः सर्वान्तकरथसर्पान्तका गरुडा नमस्ते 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 नमः झन झन झङ्कृति किङ्किणिकम् प्रतिपदहुङ्कृति कङ्कणकम् विनतादनयम् प्रणमामि नवम् सनकसनन्दनस्तुतविभवम् सनकसनन्दनस्तुतविभवम् विषधरदमनम् विषधरहरणम् विषधरहारधरम् शतमुखभयदम् शतमखभवनस्थितपीयूषधरम् कमलजपतिसेवनजनमनघम् गुरुतरपक्षधरम् हरिरथममलम् खगकुलतिलकम् खगपतिमद्य भजे हरिरथममलम् खगकुलतिलकम् खगपतिमद्य भजे।